जगदंबा देवी की जय। बाल ब्रह्मचारी महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। गोरक्षनाथ भगवान की जय। शेवटे रोदन गोडले बोल। ए शेवटे रोदन गोडले बोल। ये भजने बद्दल हमारे जगदंबा देवी सेवा भायार मंदिरेर पुजारी, एकनिष्ठपणेती पुजारी करेवाळो। वाह। हमारा बंसी महाराज, एनु पुजारी सामुती 21 रुपया देणे माय छ। बाईर कुंडेर माय फरपणो करतानी। बंसी रामभाऊ चौहान, हमारे ये प्रेमी सामुती 21 रुपया देणे माय छ। तरी धन्यवाद। उई बी अब कसर काढली दोस। भानदास महाराज सामुती 21 रुपया देणे माय छ। तरी धन्यवाद जगद्गुरु सेवा। शेवटे रोदन। शेवटे रोदन। मंगल क्षण यावतो शेवटे। अन शेवटे रोदन। तुका केरो निनुवरी। चार दन वेगे खेळी मेळी सेवा। अन शेवटे रोदन। पंडित आडे येनूर मातोश्री सामुती 21 रुपया देणे माय छ। ओर साथोसाथ आवडा जे ई संमेलन भरायरो बाईर नामेर ऊपर येनस भाई कच महाराज आणि हमारे कुंडलिक महाराज रोहिदास महाराज येनू तरफेती 51 रुपया देणे माय छ। तरी धन्यवाद, जगद्गुरु सेवा भायार आशीर्वाद। लेहू अभंग आज बाईर तेरावा निमित्तेती जाय हो जीवात्मा हमारा पारुबाई शेषराव आडे आणि ओर तीन सुपुत्र रातेर बी भजन हेगे, बरेचसे महाराज आवगे, आप काई प्रत्येकेर नाम कोनी ल्याळो। पुन्हा दुधेर माई साखर, परबाती परबाती हरिभक्त परायण शेर जे आतुरतेती वाट देख रे ते, नामदेव महाराज बी तब्येत बरोबर छेनी तरी आवगो छ। हमार विठ्ठल महाराज आवगो छ, मोहन महाराज आवगो, पुन्हा जो कोण, उत्तम महाराज आवगो, असे बरेचसे महाराज वजी जमा वेगे छ। ये बाईर आम्ही थोर सुकृते केली आणि ते आज फळाशी आली। वाह। ये भजनेबद्दल हमारे प्रेम स्नेही जे आवडा कार्यक्रम रबावेवाळे अंकुश महाराज चव्हाण येनू तरफेती आपणे भजनी मंडळीन 21 रुपया देणे माय छ। वाह, तरी धन्यवाद। बाईरी सरगीर हाट हा, बेटी बेटा देखे लाग वाट। याडीरी सरगीर हाट। याडीरी सरगीर हाट। छावने माई जाना। फुल पाडगी देख। सन हाट सरगी महाराज। हा, सारिता निर्माईची आपे देचा लक्ष्मण महाराजन, हा। वा। हा, पण एकही व्यक्ती केनी की परुबाई बलावेती करताना। हा। आणि येनच मुक्ती कस महाराज। वा, वा, वा। गोरख, हा, शेवटेर मुक्ती जर मळती येन से लोक जर आचे केते विया, आणि वोनच मुक्ती का सारी तांडेर मुंडे माईती, जटाणी, दरवाणी, नाती, पोत से केरेच। बस, पण हमार पुंडलिक महाराजेर, रोहिदास महाराजेर, येनूर घरेर संस्कृती मन आपणे येरमाई वेगळंच दकावस महाराज। वा, वा। मोंडरे घरे ग्यो छू। हाव। प्रत्येक वेळून वोनून देखूचू बी, तुझो भाव वोनूर कन रियोच कोणती असो। हाव, ओनरी भेने कन, ओनूर घराणेर माई करताणी के लागे, पारू बाईरी सरगी रे। मारी भेनेरी सरगी रे। नाती पोता तोन देखाचा। देखायेनी देखा नाराज वचा। कता वडगी देखा बाईरी सरगी रे। सारी घर वगाडो पडगो महाराज। हा, सारी घर वगाडो पडगो। हा। हा, म तो कूचू एकांदी वणा। मन वाटाची एकांदी वणा माटी मनक्या चल जावा जको घणो आचो छ। वा, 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 वा। हा, महाराज, हा। माटी मनक्या काई चले गो? वा। हा, घणो आचो वाटाच। हा। पण देखो, हा, जस काई जोड रच, दोई जणारी वेती तेरा जोडा। काळ खाला दिनो मा फोडा। मारो भिया वगाडो दिसा जाए। बाईरी सरगी रे। अब तो मारी इच्छा कोनी, ती नामदेव आवगोच बोलेवाळो करताणी, पण अब कसे के लागे की महाराज बोलच करताणी, निस्ता तम बला लिदे तरी हमार पेट भाग जावच, करी हुई सेवा, जय हो जीवात्मा हमार परुबाई, आणि येनूर पुण्येर माई भर पडणू, ओनून सुख शांती मळणू, वजी दी शब्द के जाऊं छू, महाराज थांब सको। अब तीन बेटा रेगे, तीन बोडी रेगी, तम शेषराव भियान वो टाइमेन बोले हियो, काई किदे हियो, तरी महाराज जमगो, पण मारे शेषराव भियान जर न दुखाय, दिना भाऊ आर्य आडे, ये हमारे नायके सामुती आपणी पारुबाईर नामेर ऊपर आणि 51 रुपया देणे माय छ, तरी धन्यवाद। पण आतेती अंग ओनून बोलता कामा छेनी महाराज। हा, तम क्यो ह्यो कुणसोई महाराज लियाय, कतराई घोळन पिलदे, तरी काई उपयोग रो छेनी। खरो देव तमारे घरेर माई छ, अन वोर आत्मान मत दुखाव, तमार भजनच वेगो, पारुबाई मोक्ष पदेनच चलेगी, आसो म एक जाहीर करू छू, अन सेवेन पूर्णाम। सेवालाल महाराज की, जगदंबा देवी की। जय।